हमरे वो गाना आलो है फ्री फायर खेलेगा हरा दूंगा खेलेगा फ्री फायर जादू आ तोरा फोटो पर खींची भतार रे छोरा स्टेटस लगा दियो का। ये सब गाना ट्रेंडिंग में चल रहा है लेकिन फ्री फायर एक बार गा देते हैं। गा दीजिए है ना कि ये तना न बन छोड़ा तू तो काय रे। संतोष कादिरगंज नवादा वाला 100 रुपया ठीक thank you I love you. हम संतोष पागल नहीं, हम संतोष पागल नहीं, हाँ महावीर वाला है कि हालाउ दर्द चिरवा कि फकीरवा वाला अचुमा लेके कर दिल कौहाला महावीरवा वाला। क्या दिक्कत है? हेलो कोई दिक्कत है तो बोल दीजिए भैया। लोकी तब न भैया नजर पड़ी तब न, नजर पड़ी तब न भैया, सामने सामने नजर पड़ी तब न। जरूरी है कि नजर पड़े लगे भैया। नजर में इतना अच्छा टीम है। हेलो खेलेगा हमको साथ, खेलेगा फ्री फायर। हम संतोष पागल नहीं के। हेलो कि हो ही तू मरद नहीं हो ही गाय रे, कि हो ही तू मरद नहीं हो ही गाय रे। अच्छा लखो पचा में खेल छोड़ा फ्री फायर रे, चल लखो पचा में खेल छोड़ा फ्री फायर रे, हो ही तू मरद नहीं हो ही गाय रे, खेलेगा फ्री फायर। ये 10 रुपया से फ्री फायर ना हो 10 रुपया से खेलेगा हमको, खेलेगा हरा दूंगा कादिरगंज जादू संतोष साहब कादिरगंज कि हो ही तू मरद नहीं हो ही गाय रे। अच्छा लखो पचा में खेले छोड़ा फ्री फायर रे, लखो पचा में खेले छोड़ा फ्री फायर रे। क्या बात है? ओ राजा जी माफ कर। कि कुमार वाला जिंदगी क्या बात करबे अगुया थे आचा अगुआ सा थे न रह दो डुमरामा के कने थे सब दुनिया जवान चाहिए। हेलो डुमरामा के हमारे मुकेश अगुआ जी कने तो लुका के बैठल है कि आगे माई सब के देखली आई आगुआ कागे। हेलो हेलो कि कुमार वाला जिंदगी तबाह करबे का काहे ऐठै थे आय गोरकी कुमार वाला जिंदगी तबाह करबे का ऐठै थे तो हो तेरा बहिन के बियाह करबे आगे। बार वाला जिंदगी तबाह करबे का, बार वाला जिंदगी तबाह करबे का, हो तेरा बहिन के बियाह करबे आगे। हेलो, हम चाहेंगे कि एगो हम अपना बहन के सम्मान में हम एगो गीत गाएंगे, बेटी के गीत। काहे कि अलबल हम तो रात भर गावे करेंगे, लेकिन हम चाहेंगे कि हम अभी एगो हम बेटी के गीत गाएंगे जो मेरा फेवरेट है, और चाची लोग गाए हैं कि वो गीतिया जरूर गई है कि बेटी के पायल पहिन बगिया मोती जइहेंगे, अब बेटी के बगिया में दूल्हा शिकार खेलथिन गे। हमारे अरविंद चचा जब सुबह मेरा बहन को विदाई करेंगे और तीनों भाई मिल के, हमारे चाची लोग भी मिल के विदाई करेंगे तो दिल धड़क जाएगा। लेकिन क्या कीजिएगा, ये दुनिया का रीत है, और धरती पर अगर दान है तो सबसे बड़ी दान कन्यादान, क्योंकि एक पिता अपना बेटी को जन्म देकर पोस पाल कर सियान करता है, और वो पिता फिर अपना बेटी को दान करता है। एक हम बराती वाले